जब मोहब्बत में धोखा और खा ही गए तो बेदर्दी जमाने से अब क्या कहना। गीत तो दोसर गाँव के मुंड में रहे तार जवाबो दे जरूरी बा। आज समय देखी मालिक कैसन हो गइल बा। नीमन नीमन गायक बैठ गइले इधर वो बगल के शिवजी गुप्ता जी से नीमन के हो गायक ना सिवाय पुलिस राय के छोड़ के आज मार्केट कम हो गइल बा। पूरी बलिया जिला में गुड्डू साहनी जस के हो गायक ना भई रामायण के जन लय के मुर्गी को धले केहू ना कोइला भी रामायण में महाभारत में केहू मुनीब सानी ना होई। तब वो देखी समय क्वेश्चन चलता नीमन व्यास बैठ गइले जितना बैंड के लौंडर ले कुल मार्केट में हिट पड़े सोए बरा छगोलवा में देखला हो कबे काधे जना अस्थिर होइलु नतावरी जना कुल लौंडे होई बैंड के बूढ़ा तू तो बढ़िया ना तो एकदम व्यास जस ना चल अरे कोई आवाजो हिंग बा उनको आज है समय आ गेल कलजू के पहरा ही है हम मालिक कि जेकर गीत कोना सुन लायो कबा आज उहे लो बनले चाचा गायक बा आज उहे लो बनले देखी गायक बा कहतर कि रघुकुल रीत सदा चली आई कतना गर्जत तले हां किरानी हमो खानदान के हई रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए तले है निचवा से जना कहतले परमोथा न जाई हम प्राण जाए परमोथा ना जाए एक पैसा जिया ना चाहेंगे प्लेन मुर्गी मारी हो खाली असलील के आज खेलल जाता इनिंग फुहरगा के कहता लो डबल बमिनी जेकरा मुंह हसा अरे छिनात रोजो अरे मांग यकबा जेकरा मुंह हसा छिनात रोजो मायो सबा आज हेलो बनले चाचा गायक आज हेलो बनले देखी गायक बा में मगन हो जाली एकदम और बा है नचनिया को हतर कि हम रिबन के चश्मा पहनले बनी हां तो ऊपरवा के हु निमन टाई होई झाड़ के घूमेला चाहे निमन लहंगा पहन के रिबन के चश्मा लगाओ तरी कितना के बाहो 64-65 के 64-65 के अकाल ये देखो कि फटही कचिया पहन ली है हियो पागो जनार बताओ ना कि थोड़ा देखो रमेश भाई जीवानी हमारा वार्ड नंबर 10 के जिला पंचायत सदस्य पुरस्कार दे में 200 रुपए कहने बने हुए अच्छा होकर तो नहीं आए मंच पर कबूल है एक बार हमको हमें कि मुस्लिम भाई के शादी में पूछा हुए अमित प्रधान जी पुरस्कार दिल बने बताओ परिवार के दामाद बानी लो पाहुन बानी लो हां ई ससुराली आइल बन लो यहां लोग के तरह बेइज्जत करे को तोरी बेयास करे का तारा को हम कहिया ना को इज्जत कोई जला अपना द्वार पर हुआ वाला मदद पगला गोल बड़ा खत्म बड़े चक्रधार मरी हक पारी पगली गाकनी मन गीत के गाकनी मन गीत के लगावल जाता टीऊ
फुहर वाले आलसन के बढ़ जाता भी बल पर बाउरा के बोना लोगवा नायकवा फिल्म में हीरो बन गइल सोनू संग दिल अरविंद के ना लायकवा आज हेलो कहा तो भैया गायकवा आज हेलो बनल देखी गायकवा विराट साउंड एंड टेंट